గురుభ్యో నమ నమస్కారం అండి అందరికీ నేను మీ తెలిగింటి అమ్మాయి ఈరోజు సంకటహరణ చతుర్థి చాలా అద్భుతమైన రోజు రోజు కనుక ఈ మంత్రాన్ని జపించినట్లయితే అద్భుత ఫలితాలు లభిస్తాయి ఆ మంత్రం ఏంటో ఇప్పుడు మనం తెలుసుకుందాం ఓం గజాన నమః ఓం గజాన గణపతై నమ ॐ गजानन गणपतये नमः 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 गजानन गणपतये नमः ॐ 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 गजाननगणपत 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 नमः ॐ गजाननगणपतये नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ

गण गणप नम ओ गजानन गणपत नम ओ गन गणपत नम गजानन गणपत नम ओ गजानन गणपत नम ओ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपते

गनगणपतै नमः ॐ गजाननगणपतै नमः ॐ गजाननगणपतै नमः ॐ गजाननगणपतै नमः ॐ गजाननगणपतै नमः

गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ

गजाननगणपतै नमः ॐ गजाननगणपत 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 नमः ॐ गजानन गणपत नम ओन गणपत नम ओन गणपत नम ओन गणपत नम गजानन गणपत गणपतये नमः ॐ गणपतये नमः ॐ गणपतये नमः ॐ गणपतये नमः ॐ गणपतये नमः गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः ॐ गजाननगणपत नमः